हे कोरोना दुयेंस सुरू जाल्यार एक वरोस ओदीक जालें. पयलीं ताची तितली म्हायती नासली, पूण उपरांत तें आख्या संवसाराक फांकाल्लें. कोरोना दुयेंस सुरू जालां तेन्नाच मास्टर कंपोजर एडविन डिकॉस्टन 2020 वर्साचे सुरवातेकूच कोरोना वयर पयलें कांतार बरयलेलें आनी त्या उपरांत हे टॉपिकाचेर जायत्यांनी कांतारां बरयलीं आनी गायलें. कोरोना दुयेंसा वयर पयलो कांतार बरोवपी आमचो मास्टर कंपोजर एडविन डिकॉस्टा आनी तें कांतार जॉन पेरेरा हाणें कातारच्या देसान एक संगीताची सांज 21 फेब्रुवारी 2020 हे शोवाक गायलेलें. आयकात. Oite? China, yes. Coronavirus. आता जॉन आमकां कितें सांगूंक सोदता तें आमी आयकुया. सांगलेले देवा आयकोप ना इवान काळजांत तिच्या शारिगोन देशकोरी कितें रावचें उनातें देवान आमकां दिल्लें सांगोन. सांगलेलें देवान आयकोंक ना एवान काळजान तिच्या आशा रिगोन निस्पोरी कितें गांवचें उनातें देवान आमकां दिल्लें सांगोन. कांय नाका मुडलें ते पासून कायलें मनशान आपले आशेक लागून मनशांची चूक ना पळोवन नुस्तीं जनवारां खावन कोरोना व्हायरस घेतले मागोन. आख्खो संवसार वजाप जाला चायनाचे ते व्हायरस पळोवन. वजारांनी लोक मरता कोरोना भिरांकूळ दुयेंस जावन. यादी इबोला दुयेंस आयलेले ते जनवार खावन. भिरांकूळ जनवार ते देवाची उतरां वाचात मन लावून. आख्खो संवसार वजाप जाला चायनाचे ते व्हायरस पळोवन. वजारांनी लोक मरता कोरोना भिरांकूळ दुयेंस जावन. यादी इबोला दुयेंस आयलेले ते जनवार खावन. भिरांकूळ जनवार ते देवाची उतरां वाचात मन लावून. चायनाचे मुनीस लागोन कोटेवीस सुण्यांक पासून जितीच खाई धरून वुहान या बाजरान ती उंदीर माजरान लोक गोस्तान खाई घास मारून जनवारांनीचे तुये
दुयेंस आसा तें आपल्या कुडी काडले चुका दारून जिवी जनवारां खावन ताचें दुयेंस येवन लोक मोतात मरण येवन दारून हुवार असल्या जनवारांनी मरण नासलेले नाके लोक असतांचो पियेतालो व्हडले सोरोप कातरून आखे कोरोना व्हायरस आयले कावून ते सोरोपांनी पाके देवान पाके कांय नाका म्हूण सांगलेले पूण खावून मोगतात दोखे हुवार असल्या जनवारांनी मरण नासलेले नाके लोक असतांचो पियेतालो व्हडले सोरोप कातरून आखे कोरोना व्हायरस आयले कावून ते सोरोपांनी पाके देवान पाके कांय नाका म्हूण सांगलेले पूण खावून मोगतात दोखे दुयेंसान बरोन इतलो लोक मरोन इटली सिमीतेर दिसता पोंक वचत फकत तें कांय ना व्हायरस बंद जायना हॉस्पिटलां बांदता तांचे पासत शिमितेर बोल्ल्या खंय चोरूय पुल्ल्या कितें कोत्तेले चोरूय सुवात नासत व्हायरस पावला एक एक देसा इंदीक वाडत आसा वाती पोरी जिवीत वेताला सत संवसारी आशेक लागून मनशान देवाक दिलोलो सोडून आमच्या पातकाक लागून देवान ओतरूच दिसता हे दिलां धाडून दोतोर सायंटिस्ट कांय जायना म्हूण सांगतात दोनूय आपले हातूर काडून आमचे ताय कांय जायना देवा लागीं मागतात म्हूण सांगतात आज सोडून कितले गोडेन सायबीण दिसती पडटा तुका गोडून पालवा तसो जेजू रडलोलो दिसता जसो रडो दोंगरार कालवा आमच्या पातकाक लागून सायबीण जेजू रडटा सांगता फादर आलवा कोरोना व्हायरस टडवर कशें मारता आमकां नासतना तलवार सोम्या जेजू तूंच आमकां ह्या विघ्नांतली निवारून कोर सालवार